हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। अग्निपथ योजना के खिलाफ कांग्रेस के देशव्यापी प्रदर्शन। कांग्रेस राज्य के सबो 90 विधानसभा म करिस सत्याग्रह। मुख्यमंत्री भूपेश दुर्ग के पाटन म सत्याग्रह म होइस शामिल। सबो मंत्री अउ विधायक अपन-अपन विधानसभा क्षेत्र म अग्निपथ योजना के करिस विरोध। छत्तीसगढ़ म विशेष पिछड़ी जनजाति के शिक्षित युवा मन ल योग्यता अनुसार सरकारी नौकरी देहे के आदेश होइस जारी। छत्तीसगढ़ म निवासरत अबूझमाड़िया, पहाड़ी कोरवा, बिरहोर, बैगा, कमार, पंडो अउ भुंजिया वर्ग के 9623 युवा मन ल ए आदेश से मिलही लाभ। कांकेर के भानुप्रतापपुर के ग्राम केवटी म धान खरीदी केंद्र म 67 लाख रुपया के हेराफेरी मामला म पुलिस चार लोगन ल करिस गिरफ्तार। खाद्य विभाग ह जांच के बाद धान खरीदी घोटाला म संलिप्त चार लोगन के खिलाफ भानुप्रतापपुर थाना म करवाए रहिस एफआईआर दर्ज। धमतरी म सात मांग ल लेके 40 गांव के किसान करिन कलेक्ट्रेट के घेराव। सिंहपुर सहकारी सोसाइटी म 500 टन डीएपी खाद के हे मांग। किसान मन बर खाद्य उप पंजीयक के जुबान हुइस बेलगाम। खाद्य विभाग के उप पंजीयक के व्यवहार ले गुस्साइस किसान। कोरिया जिला के जनकपुर के सरकारी अस्पताल म प्रसूता महिला मन ल लाए ले जाए के बजाय चालक ह महतारी एक्सप्रेस म अपन परिजन संग ग्राम मसौरा के जंगल म दिखिस फुटू बिनत। बस्तर जिला म एक चोर ह करिस अनूठा चोरी। चोर ह पूरा के पूरा एक बस के करिस चोरी। हालांकि बोधघाट पुलिस जगदलपुर के नवा बस स्टैंड ले बस चोरी करइया चोर ल कर लिए हे गिरफ्तार। बताए जावत हे कि चोर ह बस ल छुपा दिए रहिस जंगल म। नीति आयोग ह काम के आधार म देश के आकांक्षी जिला के रैंकिंग करिस जारी। रैंकिंग म छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला ह दू क्षेत्र म मारिस बाजी। कृषि अउ जल संसाधन के क्षेत्र म उत्कृष्ट कार्य करे देश म आइस प्रथम। मुख्यमंत्री भूपेश बघेल पाटन म ईडी मामला म फेर केंद्र सरकार के खिलाफ बोलिस हमला, कहिस राहुल गांधी ला परेशान करे, 5 दिन म पूछे गइस पांच सवाल। सीएम सवाल उठात कहिस के जब पइसा के लेन-देन चेक से होए हे त कहां से मनी लॉन्ड्रिंग? केंद्र ह राहुल गांधी ला जबरन करत हे परेशान। अउ पत्थलगांव के मुर्रा फैक्ट्री कना युवती ह प्रेम प्रसंग के चलत करिस खुदकुशी। दीवार म "मैं जीना चाहती हूं" लिख घर म लगाइस फांसी के फंदा।